जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखबो विस्तार ले। जांजगीर के अकलतरा क्षेत्र के पड़रिया दलहा म संगीतमय श्रीमद् भागवत कथा प्रारंभ होइस। पहिली दिन भागवत महात्मा के वर्णन करत व्यासपीठ ले भागवत मर्मज्ञ आचार्य राजेंद्र महाराज कथा प्रारंभ करिस, जेन अवइया 7 दिन ले व्यासपीठ ले भक्ति रसपान कराही। कहे जाथे, श्रीमद् भागवत संसार के सर्वश्रेष्ठ सत्कर्म ए। श्रीमद् भागवत भगवान के वांग्मय स्वरूप ए, जेन जन्म जन्मांतर के पुण्य उदय होय म प्राप्त होथे। देव दुर्लभ ए भक्ति रस म सुलभ होके ज्ञान गंगा के रूप म प्रवाहित होवत हे। कथा वाचन करत आचार्य कहिस, श्रीमद् भागवत मृत्यु ल भी मंगलमय बना के भावी जन्म ल सुधार देथे। भागवत रूप सत्कर्म ही मनुष्य ल भगवत परायण बनाए के क्षमता रखथे। ए केवल पुरुषार्थ के बल म ही नहीं, बल्कि भाग्योदय होय म प्राप्त होथे। भव्य कलश यात्रा के संग श्रीमद् भगवत कथा के शुभारंभ होइस, जेमा गांव के सैकड़ों श्रद्धालु महिला मन कलश बोह के दल्हागिरी के सूर्य कुंड ले वरुण पूजन करके भजन कीर्तन करत जयकारा लगात ग्रामीण मन के संग कथा स्थल पहुंचिन। ए अवसर म सरपंच ललिता प्रकाश चंद्र पटेल, जनपद सदस्य दुर्गा पटेल, उप सरपंच रवि कुमार निर्मलकर, मनोज कुमारी, खेल कुमारी, कल्याणी, गंगाबाई, भुवनेश्वरी मवार, गौरी, उमा मार्को, रामनारायण, रामलाल, सुंदरलाल, जेएस मार्को, रामप्रसाद, विश्राम सिंह कंवर समेत काफी संख्या म श्रद्धालु उपस्थित रहिन। श्रीमद् भागवत यज्ञ के आयोजक अउ यजमान शिव प्रसाद, श्रीमती रामेश्वरी देवी पटेल, अजय कुमार, श्रीमती गीता, विजय कुमार, श्रीमती सहोदरा, अरुण कुमार, श्रीमती रश्मि पटेल मन जादा ले जादा संख्या म कथा सुने बर पहुंचे के अपील करिन।